इहो फास्फेट वञी कंबाइन थींदो ग्लूकोस सां ऐं फास्फेट खे ग्लूकोस सां कंबाइन करण में कंहिंजो कमु हूंदो हेक्सोकाइनेस जो कमु हूंदो ऐं जॾहिं फास्फेट ग्लूकोस जे 6 नंबर कार्बन सां वञी अटैच थींदो ग्लूकोस मटिजी वेंदो आहे ग्लूकोस 6 डैश फास्फेट में मटंदो आहे ऐं ग्लूकोस 6 डैश फास्फेट माना ग्लूकोस जे 6 नंबर कार्बन सां 1 2 3 4 1 2 3 4 5 6 नंबर कार्बन सां फास्फेट अटैच थियो हाणे कंदासीं ग्लूकोस 6 डैश फास्फेट ऐं कंहिंजे मदद सां हेक्सोकाइनेस जे मदद सां इहो थियो ऐं ॿियो आहे हाइड्रोलाइसिस एंजाइम या त इनखे चइबो आहे या इनखे चइबो आहे हाइड्रोलैक्टिक एंजाइम बि चइबो आहे हाइड्रोलैक्टिक एंजाइम असां पढ़ी आयासीं इनखे यादि चइबो आहे डाइजेस्टिव एंजाइम बि चइबो आहे इहो रोल प्ले कंदियूं आहिनि हाइड्रोलाइसिस में ऐं हाइड्रोलाइसिस असां डाइजेशन खे हाइड्रोलाइसिस बि सॾींदा आहियूं जंहिंमें पॉलीमर ब्रेक थींदा आहिनि मोनोमर में उन में वाटर जी एडिशन बि थींदी आहे हाइड्रोलाइसिस बॉन्ड ब्रेक थींदा ट्रांसफर थींदा फंक्शनल ग्रुप ऑफ द वाटर वाटर हेड थींदो ऐं वाटर ब्रेक थींदो H ऐं OH में H हिकिड़े मोनोमर सां OH ॿिए मोनोमर सां लॻंदो जेके बि असां में हाइड्रोलैक्टिक एंजाइम्स आहिनि सक्रेज़ आहे माल्टेज़ आहे लैक्टेज़ आहे प्रोटीएस आहे लिपेज़ आहे इहे सभई हाइड्रोलैक्टिक एंजाइम्स आहिनि पर हिकिड़ो मिसाल लिखियल आहे लाइसोज़ाइम एंजाइम हिकिड़ो डाइजेस्टिव एंजाइम आहे लाइसिस माना ब्रेकिंग इहा वरी कंहिं बि मालिक्यूल खे ब्रेक थी करे सिंपल थी करे पर बगैर वाटर जी एडिशन माना नो हाइड्रोलाइसिस जस्ट ब्रेकिंग पर विदाउट एडिशन ऑफ द वाटर नॉन हाइड्रोलैटिक बॉन्ड क्लीवेज बॉन्ड टूटे थो पर बगैर के वाटर जी एडिशन हिन में भी बॉन्ड टूटे पियो पर वाटर जी एडिशन नो वाटर एडिशन जीअं मिसाल एंजाइम आहे हुनजो नालो आहे फिमरेस एंजाइम इहा एक्ट कंदी आहे हिकिड़ी एसिड आहे उनजो नालो आहे फिमरिक एसिड ऐं फिमरिक एसिड खे ब्रेक करे छा में मटाईंदी आहे इहा मटाईंदी आहे वरी इनखे मैलिक एसिड में मटाईंदी आहे ऐं मैलिक एसिड जेका एक्चुअली में हूंदी आहे इहा सिर्फ़ सिंपली बॉन्ड खे ब्रेक कंदी आहे पर 4 कार्बन हे केतिरो हूंदो आहे हे बि 4 कार्बन आहे हे बि 4 कार्बन पर फ़र्क़ु आहे त हिन मां हाइड्रोजन निकिरी वेंदी तॾहिं इहो मटिजी वेंदो त हाइड्रोजन निकिरंदा तॾहिं मटिबो मैलिक एसिड में सो इहो मटिजो आहे इहो मैलिक एसिड में मटिबो आहे सो इहो फिमरेस ॿई असल में 4 कार्बन ॿिन्ही में फ़र्क़ु आहे सिर्फ़ु हाइड्रोजन जो फ़र्क़ु आहे हा इहे ॿई एसिड्स आहिनि ऑर्गेनिक कंपाउंड ॿई 4 कार्बन ऐं इहो अमल करे थींदो आहे इहो प्रोसेस थींदो आहे ड्यूरिंग द क्रेब साइकिल और जेका क्रेब साइकिल आहे माइटोकॉन्ड्रिया में थींदी आहे उनजे मैट्रिक्स में थींदी आहे उन दौरान अमल थींदो आहे हिकिड़ी वरी आइसोमेरेसिस एंजाइम्स इन जो कमु आहे इहे प्रोड्यूस कंदियूं आहिनि आइसोमर खे प्रोड्यूस कंदियूं आहिनि आइसोमर अहिड़ा बि मॉलिक्यूल जंहिंजो स्ट्रक्चरल फार्मूलो सेम हुजे पर उनजो प्रॉपर्टी चेंज हुजे उनखे चइबो आहे आइसोमर इंट्रामॉलिक्यूलर ग्रुप ट्रांसफर माना आइसोमेराइजेशन ये मिसाल ट्रायोज फास्फेट आइसोमर हिकिड़ो आइसोमर पढ़ियो आहे असां PGA हिकिड़ो आइसोमर पढ़ियो आहे DHAP फास्फोग्लाइसरल एल्डिहाइड डाई हाइड्रो ऑक्सी एसीटोन फास्फेट ॿई ट्रायोज आहिनि हे बि 3 कार्बन आहे हे बि 3 कार्बन आहे फ़र्क़ु ॿिन्ही में सिर्फ़ु कहिड़ो हूंदो आहे हिन में एल्डिहाइड हिन में कीटोन ग्रुप हूंदो आहे इन ॿिनि आइसोमर खे ठाहिण में कमु कंहिंजो हूंदो आहे आइसोमेरेसिस जो हूंदो आहे इहे ॿई ठहंदा छा आहिनि इहे ॿई छा मां ठहंदा जॾहिं थींदो आहे ग्लाइकोलाइसिस थींदो आहे जॾहिं थींदो आहे ग्लाइकोलाइसिस सेल जे साइटोप्लाज़म में 6 कार्बन कंपाउंड आहे फ़र्क़ु पोइ 1-6 बायोफॉस्फेट हिकिड़ो 6 कार्बन कंपाउंड आहे फ़र्क़ु पोइ 1-6 बायोफॉस्फेट मतिलबु हिकिड़ो फास्फेट अटैच थियल आहे पहिरें कार्बन सां हिकिड़ो फास्फेट 6 कार्बन सां 1 2 3 4 5 6 हिकिड़ो फास्फेट पहिरें कार्बन सां हिकिड़ो 6 सां हाणे इहो फ़र्क़ु पोइ 1-6 बायोफॉस्फेट इनखे ब्रेक कंदो आइसोमेरेसिस ब्रेक आइसोमेरेसिस ब्रेक कंदी ही छा में ब्रेक थी पवंदो ॿिनि ट्रायोस में ब्रेक थी पवंदो हिकिड़े जो नालो आहे PGA ऐं ॿिए जो नालो आहे DHAP
भाई प्रायोज पर भी में कड़ो फर्क आहे मन भाई एक बेदा आइसोमर्स एक के मदद से आइसोमर्स से मदद से एकड़िया लाइगेस एंजाइम या रोल प्ले कंदी आहे या रोल प्ले कंदी आहे कंडेंसेशन में रोल प्ले कंदी आहे कंडेंसेशन में सा पढ़ियो आहे जे में मोनोमर मिली करे ठंडा पॉलीमर कंडेंसेशन synthesis of the new polar bond between the substrate ATP be hydrolyzed माना ब्रेक थी दिया ये मिसाल एग्जांपल चला RNA polymerase enzyme ऐं RNA polymerase या रोल प्ले कंदी आहे ट्रांसक्रिप्शन पहले माना के एमसीक्यू ॾिनो हुयो त ट्रांसक्रिप्शन जंहिंमें डीएनए मेक द आरएनए वही भी कंडेंसेशन थी आरएनए की फॉर्मेशन माना कंडेंसेशन ऐं आरएनए छामो ठहंदो न्यूक्लियोटाइड मिली करे ठाहींदा आरएनए माना आरएनए जी कंडेंसेशन विद द हेल्प ऑफ आरएनए पॉलीमरेज जी जेके ग्लाइको सा पढ़ो से कोई ज्यादा तो सेल मेम्ब्रेन में जो सा पढ़ो से क्रेन में तो द क्रेन असा जो पढ़ो से लफ्ज सेरिब्रोसाइड वो ग्लाइको लिपिड होया ऐं सेल मेम्ब्रेन में ग्लाइको लिपिड सा गॾु कार्बोहाइड्रेट अटैच रहंदा आहिनि सेल लिवर में भी लिखा है ना जी लिवर में क्या होता है आप जनरल सेल मेम्ब्रेन से प्लस ब्रेन इसके सर मैंने बोला ए भी लिखा है वो अब इसके जवाब तो ए भी भाई होना भाई जवाब ए भी भाई ए पे का एंजाइम का टाइप्स है वाली सबस्ट्रेट के बुनियाद पे टाइप्स के मिसाल लैक्टोज और उसे डायसेक्राइड और पड़ो से मिल्क शुगर इन ते एक्ट कंदी आहे लैक्टेस यो ब्रेक द ग्लूकोज एंड इलेक्ट्रोज में माल्टोज द माल्ट शुगर और डायसेक्राइड माल्टेज एक्ट कंदी उन में प्रोड्यूस द ग्लूकोज